जमाना बशर काबिल एहतराम मलिक जहांगीर से जमाना इंतहाई काबिल एहतराम शाहबुद्दीन खान रास्ता मुखातिब शू सजाद खान फारूक इकबाल से निसार वर्दक से गुल करीम खान से अताउल्लाह खान से फैजुल्लाह खान से और जमाटोलो इंतहाई दरानो काबिल एहतराम मुस्लिम लीग अहदेदारानो और वर्करानो अस्सलाम वालेकुम नमक की खबर हो ताजिक से माशाल्लाह सही स्टेट लड़की और सलाहियत से का साथ जी टोल इज्तिमाई खबर पर दुआओं और जल बिया कम दूंगा यो कस वकास शहीद से और आगा और टोल पर जल्द अल्लाह ताला ने टोलो मग़फ़िरत नसीब की अल्लाह ने जन्नत फिरदौस नसीब की अल्लाह ने उम्र की जो नन से सब खबरों यो पॉइंट एजेंडा आगाद 21 तारीख की कम जमान कायद मियां मोहम्मद नवाज शरीफ से पाकिस्तान तराजी और पटोल मुल्की खुशहालिया हर तरफ था हर जेता कोने कोने था दखल को जज्बा और वलवला वाले सरा शायद जिसम सजाद खबरों का जरूरत तो लगा है असला बखरा जिले की अखबार तहसील की अखबार पर बजे कहाँ कोई सदा से खबर दिया उसे निश्चित जरा सो पर कम देना चार लगाड़ी और कियो कम देना फंडूर दार चार दारे जिले दार जेदार तहसील दार चार के सोमर तुमरा वस की बकार जा अखबार वस पाए की इस्तेमाल कियो बेसर बदली की जज्बाम जाती वलवराम जाती जरा तो चार सोमर वस की लग दे तो सोमर की देशी पाए की वाजी सुगियो गाड़ी कोले सुगवा कोले सुगलस कोले सी और राशि उस्तादों बिया दहाज अखबार पुलिस साहब ताज़ करे दिल ना रोज़े याद है डोल मलाकन डिवीजन ना खरा गुज़ी पकार ना शेरखान इंटरचेंज नो पकार ना कर हर दिन हर सोमर खरा गुज़ी और जिस ताज़ वाला कमजोरी ताज़ से बता काउंट की ताज़ सोमर खरा करा होती कताज़ ना पर दिन ना कमरा होती है तो बाजवड़ ना हो तो डूर ना हो तो मलाकन ना तो ताज़ हर सोई दखपले खपले अगर ज़िले नियत दे ताज़ तो पकार दे ताज़ दादुंदर को तासु मक्के नम लगे भरपूर और तासु मस्जिदों में सादम जैन शाह ताला तासु बार जलसा की उम्र है जार मस्जिद तमरा सवाई और दा मस्जिद बंबर कोई बरेटूल लारे टूरे के खलक मोमिनी और पाकिस्तान खलक मोमिनी के माशाल्लाह द नवाज शरीफ को उख्तलो वाला द मुल्क को उख्तलो वाला और द मुस्लिम लीग और द मंजरीन के वाला जुरंदे खलक दे और के उदल तक मौजूद साल पर मीटिंगुना रवान की और तासो मंगो में साथो जी रोज दो के मंगता रिपोर्ट तासो रागे जब मुंपरी और ज़हन जोड़ी तेरे कमी ज़िले ना और कम ज़हन पर सोमरा खलक राजी और सोमरा पाए की शामिली की ज़रूर देना हट के जमात रातों मतलब में अंदाज़ कि तासो रदा वाकई ज़बदीम यकीन साथा मरकार कौलो वाला अमल कौलो मने और दामा ज़रूरी ना जी कम से कम गुज़ारे ज़िले तनशद ले जैसे चतरान खुले और साथ में सलोर जिलो पगार दियो से ये मीटिंग कुछ तासुरा पैगाम मिला उसे इंशाअल्लाह ताला साथ में साथ हम जिदासो बटोल जमुन टोल मैन की आदत दिलता मौजूद है टोल लीडरशिप दरे सलोर जिलो मैन लीडरशिप दिलता मौजूद है और साथ में तमाम इंशाअल्लाह ताला भरपूर और पखत एदाब के बाद तासु रौज़े और जज्बे और जुंदी और जांडा और टोपे और नारा और चका पहाड़ से कि अब आवाज़ से तो चार बंदर उस तो इंशाअल्लाह ताज़ी था क्या इंशाअल्लाह तासु नोर यो दो खबरों 12 के जिक्र कौन वाला भी हो दंत तासु दलू और दिल जिसर गैस
منصوبې او هغه په څلورو کالو کې باندې او څه هغې لپاره کوشش د هغې جار نمبر یې او دا ایشو شوي دي اوس زموږ سره هغه یو کونسلر و چې هغه دانوي سره تعلق ساتو هغه شامل شو یا نور چې کوم دي یو نوم هم هغه پوره اوږد لیست دی په موږ د هغې لپاره بھرپور کوشش کړی او زموږ دا خواهش دی چې مخکې هم څنګه تاسو ته د ګیس ته افتتاح د انجیر خاورې ته ما زه پرې فخر کوم حاجي صاحب دې الله وبخښي او ما سره ملګری سید غني حاجي صاحب چې موږ پاتې شو نو زه دا اعزاز هم تاسو ته حاصل دی چې دا سټارټ هم د دې چک درې د پل نه ما اخیستی دی زما خواهش دی چې راکوي سره پورې ورسي د وخت او خبرې څه سیسټم په ځای پاتې کېږي نه ځي راځي او بدلېږي بدلېږي نو انشاءالله زموږ دا خواهش دی چې کوم جاب نمبر ستاسو ایشي شوي دي او کوم پاتې دي هغه هم ایشو شي او په هغې به کار کېږي زه دوه نور اهم خبرې له ذکر کول غواړم یو دلته نن یو جلسه ستاسو باندې د ملګري کې خلک راغونډ شوي او ما ته پکې هم دعوت چې زموږ د پارټۍ نمایندګي وشي نو د هغې مختلف خلک د دید او د سوات او مختلف ځایونو راغلي کوم چې خاص کر په غرونو کې اوسېږي هغه د فارسټ ایکټ او ډیمارکیشن چې هغو نښې لګي د هغې دپاره نو موږ ضرور موږ دا نه یو چې یو ځای کې ځنګل دی او واقعي فارسټ دی ضرور موږ دا ویو چې هغه فارسټ دی او ځنګل دی او ټول خلک یې خو چې کوم ځای کې په هغه غلطۍ کې چې هر چا نښې او ډیمارکیشن کړی او په غلطۍ کې د خلکو آبادې ځمکې او کورونه ما چې ډېر په خپله هم لیدلي چې هغه په فارسټ او په دې کې اچولي دي اوس خلکو ته وایي دا خالي کې دغه ظلم دی موږ د دغه ظلم خلاف یو کوم چې جنون یو ځای کې ځنګل دی بلکل هغه ځنګل دی کوم ځای کې چې ځنګل نه دی او خلک پکې اوسېږي او هغه پکې ځان له خپله کرونده کوي او فصلونه او د هغو رزق د هغې نه دی نو موږ د هغه خلکو سره ولاړ یو د هغې هغه ډیمارکیشن دی دوباره په هغې نظرثاني وشي او هغه چې کوم حقیقت کې کوم ځنګل دی هغه ځنګل دی چې کوم ځنګل دی څو کالونه پکې خلک اوسېږي او ځان له کرونده کوي او کورونه دي پکار ده چې هغې هغوی مالکان وګرځي چې په کوم فورم یې موږ هغو سره اواز پورته کوو او هغو د جایز ډیمانډ زه ملګری یم بلکل چې کوم ما ته خپله هم ډېر کیس داسې معلوم دی چې خلک وایي ته خو 50 کاله د ځنګلونو 100 کاله موږ د یاد ځنګل کوم ځای کې اوس د هغې له پاسه چې ته دا خالي کوې او دلته بورجۍ لګوې او د خلکو ته وایي دا به کوم ځای ته ځي او چېرته به ځي او څه به کېږي دا ملک خدمت نه دی دا د قوم خدمت دی دا ملک هم زموږ دی او ستاسو د ټول قوم دی پکار ده چې موږ هغه کارونه کوو چې په هغې کې د قوم ته عوامو ته خیر